जमेच कोनी। वा। आणि आपण कुणशी साधून काई उचलली, जीभ लावली टाळेला केतो। जमेनी, जमेनी। जमे काई? लोक कांडो काळा गजनी। बिना याडी बापेरो छोरा, सारी देशेमा वेगोच हिरा रा। ए हा हो। बिना याडी बापेरो छोरा। देशेमा वेगोच हिरा रा। बिना याडी बापेरो छोरा, देशेमा वेगोच हिरा रा। आज राजा छेनी संतान। ए बोल बोल। घडी घडी पुछरो बाईना। जंगलेमा फरे सारू जारो छोरा। बिना याडी बापे। रामायण एक कतरी येतरी मालम छ काई मोतीलाल? या, या, या। भक्कम ताल करीच भाई तू। ओहो, या नामदेव आया ना बाबा। रामायण कतरी रामायण। ओरी। राम विजय। बुडो जर मनक्या वेगो तो घर बाज पकडन खाणू। हा, लोकूर कज्या न लाणू। गोकुळ। हा? राम विजय। बळद बुडो वेगो तो काय करत? तुळशीदास रामायण। ए महाराज। हो। बळद बुडो वेगो तो काय करत? काय करत? येसन काढन कती खुटाप खाऊ कर, केरी वकोल्डी खाऊ कर, केरी वकोल्डा खोदरू कर। ओन आवतेर लगाई नी, अब आवतेर काबिल छे तू। तू निकाल, घर बेसेर काबिल छे अब। मुळे रामायण कतरी? हा। राम विजय, हा। तुळशीदास, हा। वाल्मिक, हा। आनंद, हा। सुबोध, हा। भावार्थ, वा, वा। नाजी, हा। आत्मबोध रामायण। शाबास। अन काल लगाय दो भाऊजी। हा। हा, सत्वांत रामायण। वा। अब अत्री रामायणापैकी, हा, हा। तमाम कुणसे रामायण अभ्यास कर मेले छा, आपण स्टडी कुणस कर मेले छा। वा, वा। मन इतने नेम केतो रुचू, हा। Everything is the last, character is the last, all people not is the mental study करताना येतं। हा। एक एज्युकेटेड कॅन्डिडेट रेयेर बाद ये स्टेजर उपर उभरेन मनी काही डर लागतो कोनी वेगाय। बाबो, भजन not is the joke छ। भजन not is the joke छ। All product once more छ, life is the not once more छ। काही मत छ तमारो। हा। काही बोल रे छा आपण। हा, हा। आणि कोई बी आपण संतेन जर चुतियाई शब्द वापरते हुए तो आपण काहीच गणेश भिया। हा, हा। भजन कर रे छा आपण। हा, हा, भजन करण अर्थ छे। का? कारण बाळू शंकर चव्हाण भियारे समजे 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। शाबास। आणि ही भिया तो पहिला झगला मारो फाडेन लगाडू केरो। फाडे दे। हात्या पॉइंट सवार उसना लुंगी दे केरी तरी, हा। भेटले जाय मग। हा। वघाडेन घर लोक मत मेलं। हा, मोतीलाल महाराज कसो आहे मालम छ काय? वो जुने पंप दिटो तू, हात पंप, हात पंप। अब वो फेक दिने लोक, अब निकळ गए चार्जर। जना जना 3 एकर वावर हो, तोन जुनो पंप ची तोन फेक दिने अब। गोकुळ? हा। हाथराती कोनी? हा। आज राजा जंगले। ए हा, बाबा। बेटा सारू येत होत रो रो। कोयली काही भारो हिरा छोरा। ए बिना याडी बापेरो। संगीताबाई संतोष राठोड, ये माता माऊलीर मोठ बेटी, ये भेने समती एकुलती एक बेटी। अब छोरीर गीत ढेर खूपच काही बोलू ढेर वर दुःख सुमार, पण वो भेनेरे समती 501 रुपयार भेट दिली, भेटीबद्दल धन्यवाद। अतरा पिसा दिनी महाराज, एक तोय गीत बोलनू। पच कायच? मतलब छे। चल, बोलिया हूँ कोनी केरो मग। हा। पण आज विषय चावरे भा। विषय चावरोच करन विषय लेर प्रयत्न करो छू। हा। आज राजान मुळेम संतती छे, आज राजा जंगलेर माई भटक रोच। वा, वा। जंगलेम भटकतू भटकतू एक पाषाणेर ऊपर, हा। एक संतेर आसरो मळो जना हमारे गणेश भिया केरे ते साधुर नामच केर छे। हा। साधुच केर छे। हा। अनुकूल बा साधुर नाम किया, वा। तो लोकुन मालम कुव। हवनी। लोकुन मालम कुव। आपण साधुच न किया, हा। तो ई समाज काही वेंडोच काय? हा, हा, छे। मन इतने नेम केतो समाज वेंडो छे, समाज पागल छे। हा। समाज आपल्यापेक्षा खूप ऊपर जामेलोच। अरे। फक्त समाज आपण वेळेपुरता उभ्या केरो जी तमाशा देखेन बला रे। खाली महाराज लोकुर खाली सांभळे। तमे ढेर काही जाय नी, पण तमार खाली कला कॉमेडी देख रे छो। हा, बस काय। का? आपलो समाज फक्त तम निकाल भोकणो बोल रे छो, लोक सांभळ ली द्या। वेळेपुरता बला रे गोकुळ। हा। वेळेपुरता बला छे। शाबास। मग वेळेपुरता केवळ महाराजही छे। हा, हा। मग वेळेपुरता बोलेवाळो छे। रोजेर कार्यक्रम रेर बाद काल पाणीम दी कार्यक्रम आचोल रोज 10 लोक फोन लगाय तो मग आऊज नी भा मग। आऊ नी के दिनो म्हणजे नी महाराज लोक तम पिसान कटाळो करो छो जादा जर एक येतो। झिलकरीर विचार। विचार करो रे, मरियो सत्यानाश विये तमा। पिसा पिसा मत कर रे। 2-2 हजार रुपया बुडाना कोनी महाराज, तू घर सोताणी। पिसा पिसा मत कर गोकुळ। हा। हे पैसा। तुझे कमाऊं कैसा? तुझे कमाऊं कैसा? मर जाने के बाद। मर जाने के बाद। साथ ले जाऊं कैसा? साथ ले जाऊं कैसा? हे पैसा। हे पैसा। तुझे कमाऊं कैसा? तुझे कमाऊं कैसा? हो जा नामदेव महाराज जैसा। ए, म काई पिसा झाड तू नानक्या सो एटम छेनी रे हमारो। हमार जेब खाली हुए म्हणजे तोन कुणसी गामेम नाक देरो, कदी पिसा काढ देरो। अनु काई छे गोकुळ। पिसा सोबत आयेनी, हा, हा। पिसा केताणी आयेनी। हा, हा। बा, एके जागेर ऊपर पुरावो छ। हा। नको नको म्हणता, नको नको म्हणता, माझे माझे म्हणता कोणी नाही घेती, नको नको म्हणता मागे लागू लागू देती। खरो बोले, हा, गामेर भारच। हा। अन सच बोलू तो, हा, मार ना दौडे। वा, वा। अन झूठ बोलू पैर ना, पैर ना छोडे। हा। अरे लबाडेरो जर बोलते बोलते आपण जाय तो समाज कधीतरी आपण पग सोडेनी। हा। पण वेळे पुरता महाराज। वा, वा। आज राजान संत दिटे, एक साधुर आसरो लिदो। वा। अन पानेरो बिडो तमाम आज भी गणपतीर पूजा करतो, नागेलीर पानेर ऊपर का मेला छा? का? अब एक बिहार विषय छ, वो पाच गणेरो उलार नवीन नवीन बोलतोच ना, म वाचो कोनी रो, म ती चमकच खातो तो एक दी जागे। वो बंजारा भास्करेर माई छ, वन कती मांडेर प्रयत्न करू छु। हा, हा। पाच गणे कंती कतेती जन्म लिदे बा। हा, हा। वो गोरमाटी कतेती आये। वो आगड्या आगड्या मनही सासी बंजारा भास्कर मार हातेम सापडी कोनी। हाव रे। आणि माटी वचकळच बोलवू। मग चालो बाप नवीन विषयच मनी वाट। हा। पण वो वेळेन म बंजारा भास्कर लातानी वाचन दितो। वा। वो साधा आणि सोपा। वा। ज्यादा ज्यादा बोले 30 मिनिटेम सारी विषय खुट जावो छु। वा, वा, वा। विषय असोच आहे। हा। विषय माध्यम काहीतरी मांडेर प्रयत्न करा। तमच मांडेचो कोनी रामायण, सम कोनी मांडो। वा, वा। रामायण तम मांडेचो। हा। जे वेळेन आज राजारो जन्म हुयो। हा। आज राजारो, दशरथ राजारो जन्म हुयो। वा, वा। कुणसी याडी पेटे भाव गई। वा, वा। कुणसो बाप जलमेन भाई। बोला। अब आतेती बोला रे हीरा छोरा। जय जय माये गो हीरा। ए तीन याडी बापेरो छोरा, जय जय माये गो हीरा। अब आतेती बोला भिया, रामायण आपण जितपत वजतपत लगू। हा, आतेती बोलो बापू, हा। जे शुक्राचार्य विद्येर वात भिया केरो तो हानू थोडा शुक्राचार्य सोबत लढाई करे आणि डिगरायो। हा, हा। अरे कैकई जे वेळेन आग तुटगी ओ वेळेन हात घाली ती हात। हा, आखेर माई। कैकई, हा, आग तुटगो, हा। चाकेरे माई हात घाली। आग कोचो कन्ना एवढी। कन्ना, कन्ना खचनी। गाडी चाके मायरो कन्ना। हा। वो कन्ना जे वेळेन रतेरो तुटगो वेळेन कैकई हात का घाली? कारण काई रे कैकई हात घालेरो? हा, हा, हा। शुक्राचार्य सोबत देव काई कमी पड गे ते काई? हाव नी। देव गुरु बृहस्पती रह कोनी काई? हा, हा। पण दशरथेनच का बलाय ते? हा। दशरथच युद्ध करे सरीको कारण काई रे महाराज? हा। जे वेळेन आज राजा पठारेर ऊपर बेठो रो। बेठो। नागेलीर पान मेलतानी पानेर ऊपर बिडो मेलो। वा। पानेर ऊपर एक सपारीरो टकडा मेलो। वा, वा। जे वेळेन संतती सारू आटास घालतानी बेसगो, कोई ऋषी छे, कोई गण छे, वा। कोई पिढ्या छे, कोई चंदन छे। हाव नी। बेसन वत ध्यान लगायो। हा, वा। बेसन ध्यान लगायो। वा। ध्यान लगाते बरोबर गोकुळ। हाव। ध्यान लगाते बरोबर। काई हो बे? धरती माई आई एका ज्योते। रथे लार, रथे लार चले जा रे रथ। धरती माई आई एका रथे लार, रथे लार चले जा रे रथ। भूमी माई आई एका ज्योते। रथे लार, रथे लार चले जा रे रथ। येरे माई दिदी काळी ज्योते। रथे लार, रथे लार चले जा रे रथ। एक ज्योत निकाळी रयान। खाले रथ जा रे ते चालन। ओत कोई कोई गण गोते। रथे लार, रथे लार चले जा रे रथ। धरती माई निकाळी रे। रथे लार, रथे लार चले जा रे रथ। सीमाबाई अरविंद चव्हाण येरे सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। शाबास। धन्यवाद। हा। करन गोकुळ, पृथ्वी माई निकळो रथ, हा। ज्योत अन रथे लार, रथे लार चले जा रे रथ। वा, वा, वा। असे, हा। कतरा रथ गे? कतरा? जत आज राजा बेटो तो, हा। वो जमीनेन, हा। जागा फाटी, वा, वा। जागा फाटेरे बाद, हा। ओरे माईती महाराज, हो। रथ निकळो। हा। पेले रथे माई आयो तो काई। बोला। राजा देख दंग वेरो भाई, ओत कोई छेई गणगोते। धरती माई निकळी रे। जे पृथ्वी ऊपर आज राजा बेसताणी आतास कररो, अन ओत पृथ्वी जागा दिनी, जागा देरे बाद ओरे माईती रथ निकळो गो। निकळो। ओरे माईती रथ निकळो। रथ निकळो। पण रथेरे ऊपर स्वार्थी चावच। हवनी। रथेर ऊपर स्वार्थी चावच। स्वार्थी चावच। रथ हाकाले सारू मनक्या चावच। हवनी। बळदगाडी ले जारे तर बळदगाडी वाटेन जर छोड दिले तो गाडी केरी खेतेम चली जाय। हवनी। बळद कधी तोडताड करनाके, बळदेन हाकाले वाळो व्यक्ती चावच नी। हा, जरूर चावच ना। जे रथेरे ऊपर कुण र महाराज? कुण भिया? ओ रथेप कुण र? कुण बेटो तो? रथेरे पालकीर माई कुण र? बाबा। ओ रथेरे बाद। हा। ओ रथेरे बाद। हा। ओ रथेरे माई। हा, हा। ओ रथेरे माई स्वार्थी कसो र महाराज? कसो? रथेमा स्वार्थी कसो र? हा, हा। पुचडी प उभो हेरो जन, कपाळेन आखी रेती ओन, ऊतो घाल मेलो सीतोते। पृथ्वी मा निकळी। आज राजा कती दशरथ राजारो जन्म करा। हा, हा। आणि दशरथ राजान महाराज इंद्रपुरीरे माई ले जाताणी आपण जेरे शुक्राचार्य सोबत युद्ध करावा। वा, वा, वा। शुक्राचार्य सोबत जे वेळेन युद्ध विये। वा, वा, वा। जत युद्धेरे माईती होटो आये, जना कैकेयी थोडाई ओर सोबत जनाज वे जाय। हा, हा। दशरथ राजार वाया करणू लागे। जनाज येचनी कैकेयी। हा, रावणेर तो मुळेमा जेर ऊपर, हा, मुळेर माई ओर ऊपर लढाई छ। वा। मुळेर माई रावणेन, हा, दशरथ राजार वायाज वे देर छे। वे देर छे। दशरथ राजार वाया हुए तो राम जन्मच। हावनी। राम जन्म तो मन मारच। वा, वा, वा। रावण वायाज वे देवाळो छे। हा। पण दशरथेर वाया कशे प्रकारे दिवी? घोळच भिया घोळ। सुनील व्यंकटराम जाधव, इंद्रानगर, इंद्री समती, 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। भजन हानू बोली छे। हा। लिंक केती बोलते बोलते जाऊ। लिंक चाय, लिंक। कतेरी कती जर लगाय, हाव। मारोई मातो चाले नी, पण मनसक भुला जावच। कोनी, कोनी महाराज, चाले आज मातो चला तारो आज। अतरा जर मातो लगायवस, तो तू डॉक्टर वे जाव तो। हम दोई कंपाउंडर वे जाते, आपण खुर्ची पुसेन रेवतो। गोकुळ, हा। मै शिकोडे। हा। शिको कोनी केंचे? मस्त शिको। शिको। पण ई काय आलडार धंदा शिको तू? मरेर धंदा नी रे ये। कारण गोकुळ, हा, येर माई काहीतरी पण सुंग वेगोच। हा। पण हा, सुंग वेगोच। सुंग वेगोच। हा। आपणो कसो सुंग वेगोच? दारासिंग रामचंद्र राठोड, इंद्री समती 21 रुपये भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। आपणो सुंग कसो वेगोच गोकुळ? कसो? आपण कर्रेचा एक। एरोज वेग। एरोज एक। वा, वा, वा। आणि अचानक येर माई हा, हा। मनक्या सासरवाडीती रिसाणूच कोनी। हा, हो। मनक्या सासरवाडीती न रिसाणू। सासरवाडीती रिसाणूच कोनी। पण म रिसाय एक दाड। कशेन? हा, रिसाया काय कारण ती? एक दन गोकुळ रिसागो सासरवाडी। असो रिसायो। गोकुळ रिसागो। 6 महिना रिसाया, 6 महिना। मग छोरीन बला ले गेलो। हाव नी, बस काय करेन रकाडिये मारकन। छोरीन। हा, बला ले गे। बला ले गे। हा। 6 महिना रिसायो। हा बा। 6 महिना रिसायर बाद। हा। ओतेती फोन आई। केन कारभारीन आई फोन। ओतेती फोन आई। ये दिए ना। कारभारी स्टँडेरो। कारभारीन फोन आई। असो फोन आई मारा। काय केन? कारभारीन के लाग मारा। कारभारीन के लाग। हा, कारभारी। कारभारी। गोकुळेन काय केन मनान लाव कलाव। मनान लाव। हा, ई वागडा उठो। एक दी मनक्या सोबत आव। आन मनान लाव कलाव। मनान लाव ले जाव छोरीन बलान। वा, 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 वा। ई उठो। उठोन मारकन आयो। तारकन आयो। तार सासू फोन लगाईस कला। तार सासू फोन लगाईस गोकुळ। हा, आपणेन जायेर छ। आपणेन जायेर छ। हम निकळे। तम गे गोकुळ। असो निकळे भिया। जातानी। हा, घरे मुळा हुबर गे। अब 6 महिना रिसारो जको जमाई आयर के बाद सासूर जीव कसो री? वा, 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 जळ कुकडी दाखल चाल मार सासू। कु चालरी तार सासू? हानू सीधे हात करन। उधर ही। हम आप मत लाव हात या, हम कपडा लाया गोंदी। गोकुळ। तार सासू। लोक कपडा फाडा केरे तर। बस काय ते। जळ कुकडी ज्या चाले। हानू जळ कुकडी दाखलच चाल। जमाई आयच के। हा, टांगे धोईन पाणी देना की। टांगे धोईन पाणी देना की। टांगे धोल दे। टांगे धोल दे। बाज नाक दिनी। बाज नाक दिनी। हा, बाजे गोदडी ढाक दिनी। बाजे गोदडी घाल दिनी। हा, अन ओपऱ्या बेस गे। बेस गे गोकुळ। अन मार सासू पमान केरी मन। काय केरी? जमाई। जमाई। ए जमाई। ए जमाई। काय खावचो? काय खावचो? कुकडो खावचो काय? कुकडो खावचो काय? आपण नेमकाच खानायचा मग कुकडो। पोळी खावचो, पोळी मिठो जमेली मको। पुरी खावचो, पुरी खावाली मको। म विचार किदो, आज नवीन आयटम खाऊ मको। काई खाय? म आज हलवाच खाऊं छू मामी मको। तार सासून को मन हलवा खाय। हलवा खाऊं छू के प्र्या मार सासू। तार सासू। टर टर गाजर छोल नाकी भिया। गाजर छोल नाकी। दूध कलाईम नाक दिनी। दूध कलाईम नाक दिनी। ओम काजू घाल दिनी। ओम काजू घाल दिनी। हलवार छोल मेली जको कलाईम नाक दिनी। हलवाम से भेळ दिनी। अन वो कलाईम घोटेन लागी। हलवा घोटेन सुरुवात। अन लकडी भगवानेर केणो वदाडच काची बाळणू काय वर सत्यानाश जा। पाणी पावसेर दाड र। वदाड काची लकडी बाळ मेली। लकडी भिजा मेली। अन धू वेरो। अन काची लकडीरो धू वेरो। अन मार सासून वदाड सर्दी वे मेली। तार सासून वे मेली। सर्दी। सर्दी। अब सर्दी वे प्र्या वो धुवाड़ेती सर्दी काय वर मासी काय रे थामेन। सर्दी कशेन थामेन की छू? थमरी कोनी सर्दी। तार सासू ऊपर खींचा। हा, ऊ पातळो सडक आते लगच आवन ऊपर खेच। ओते लगो आवा। ऊपर खेच। ऊपर खींच। आते लगच पातळो सडक आवा। अन ऊपर खींच। आते लगच पातळो सडक आवा। ऊपर खेच। अब वो धुवाड़ो ज्यादा वेगो। अन वो मार सासून वदाड छिकणी आई बापू। छिकणी आई? असो छिकी। असो छिकी गोकुळ। अत्रा पडो हलवामा। हलवा पडो अत्रा। अत्रा पडो। अत्रा पडेर बाद। मग पटकेसी देख लिदो। तू देख लिदो। ई पर मुंडो करन बेटो वेरो। ई पर मुंडो करन। ई कारभारी हमारो। बेटो वेरो। हा। अन तार सासू आई। अन मन केरी। जमाई। जमाई। हलवा वेगो। एकच नंबर हलवा किदी छू क लागो। अन खाले। छो छो थाळी पियो क लागो आज। खाओ। हलवा। हलवा। सासू मको। मामी। मामी। म हलवा खाऊनी मको। काई वेगो? का? म एंड्रील पिलवी मको तार घरे पण हलवा खाऊनी म। का? मन मालम नाही रे, ओम काई पड मेलो जको। घेर जागे दुसरोच घी पड मेलो। हलवा खाऊनी। मार सोबत ई आज मको कारभारी टांडेरो। दी थाळी भर दिनी। चाट साटन हलवा खातो रे सत्यानाशा, देखतो बस रे। आपणो कसो वेगो छ? ई आज हलवा वेगो भिया। आपणो असो हलवा वेगो छ गोकुळ। हा, हा। हलवा करेम काई मतलब? हा। छेनी। गणेश भिया। आज जर दिटे। तार महाराजेन सवार पैंट पेरा, धोती बाजू दकारो कोनी। भाई सारू भेन, भेन रे सारू भाई। आज केवाय देतो, फरक कोई दे दोई वेगलो। ई भाई भेनेरो नातो। ए भाई सारू भेन, भेन रे सारू भाई। नानो इतिहास गवाय दे रे। पर कोठे जे रोई रोए गलो। वा वा। ई तो भाई भेनेरो नातो। ए, बळी राजा घर आयो तो देव। ए, छोरा। ए, द्वारपाल केन उतर जाव। लक्ष्मी ध्यान लगाई मारो राय। तारो भेला भेले रे तारो भाई। वा। ई तो भाई भेनेरो। गोकुळ भजन कोरे। हा। भाई रे सारू भेन, भेन रे सारू भाई। हानो इतिहास गवाय देतो छ। फरक कोई छे दोई रोए गलोई। ई तो भाई भेनेरो नातो छ। काल रक्षाबंधन कोन, आजी सवार 4 दन आपण 22 तारीख लगू राखी बांधते बांधते जा रे। हवा, हवा। पण यार मुद्दे मायर नातो को काई? हा। राखी मुद्दे मायर नातो। करे भ्या। भगवान विष्णु लक्ष्मीरो मालक छ। हा, हा। भगवान विष्णु लक्ष्मीरो मालक छ। वा, वा, वा। एक दनेरो प्रसंग बळीराजा हा, हा। भगवान विष्णुर साळो छ। हा, हा। बळीराजा भगवान विष्णुर साळो साळो छ। हा, हा। पण देव अचानकेर माई बळीरे घर गोन अडकगो। अडकगो। बळीर घर गो अडकगो। वचने गुत्ता गोन अडकगो। वा, वा। अन वो दनेर वेळ हा। बळीरा राजा देवेन 6 महिना सारू बाईज रखाडली। वा, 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 वा। भेनोई भलाई र, देव भलाई र। हाव नी। मारे दरवाजारे ऊपर तोन रेणू लागे। द्वारपाल केन रेणू लागे। शाबास। पण लक्ष्मी लागू वात। हा। आज बी तमाम केरे छ, नारद खेळिया छ, नारद खेळिया छ। वा, वा। नारद साडी लगावच। हा, हा। नारद, हा, साडी लगावच। वा, वा। नारद केरी खराब किदोच कोनी। कोनी रे। विश्वेर माई नारद अतरा आचो महान संत ये जगेर ऊपर छेनी। छेनी भिया। नारद जतरा खरो किदो तमामेन मालम छे। वा, वा, वा। पण वो वेळेर ऊपर नारद स्वामी गो न लक्ष्मीन को। काई को? या। हाव। बाप कत गोच? हाव नी। ओय। हॅलो। काय गो मिथुन? What is your name? हा। लोक बम काय तो ना, काई मत कर। मग काई कोनी केरो। वो पुत्रोज मुको काई करो जना। हा, हा। ढिलो बोले, ढिलो। स्कूलेम जायरो छी? हा, जारो छी। ओ, शाळाम जायची? कुणसे वर्गेम छी? जारोज केन तो पाणी फेररो। अरे वो जारोज केन बापड़ा पाणी फेरो, तू का कळ घालरो छी महाराज? ए, मग कोनी कळ घाल। आपणे रेर चवडा आता तू। आजेर गरज स्टुडंट सदारे। हा, सदार, सदार। आजेर गरज। हा, हा। स्टुडंट सदार आपण। हा। वजूर याडी बापेन आपण काही जरी किया। हा। आज आपणो स्टेज बंजारा समाजेरो, गोरमाटी समाजेरो स्टेज भजनेरो जे छ। हा। लारेर काळ र भजनेरो मामा, जे वेळेन तम भजनेन निकळे, जे वेळेन लोक भजन्या जर आवगे नी, हा, हा। वन लाये सारू नंगारा वजान लाते ते। वजान लाव। काय कर, मग ओमायरो छेडे, हा, हा। पण वाते काही आठवण छ। छ, छ। नंगारा वजान लाते ते। हा। आणि वो भजनेन लोक येत जर भजन्या भजन बोलगेन लागो, हा, हा। जना असो माईक न असो डीजेन बॉक्स र काय रे, हा, हा। एक माईके तीन तीन जणा लोक बोले भडा। लटका, लटका। बोले तो बोले, हा। पण वो वेळेन सत्संगेर दी तीन वाते जरी कतो लोक सांभळलं। सांभळलं, सांभळलं। आणि जना हनु भजन र काय? हा, हा। वो महाराजेर धोती काढ, वो महाराजेर पैंट काढ। हा, हा। हनु कनाई बोले काय तमेन? हा, हा। का कोनी बोले लोक? मिठो दाग भजन र। शास्त्रेती बोले तो जत छोडगे ओतेरो आंगेरो शास्त्र आवो तो बोलबा, ना आवो तो तार तोन बोल। बोल। हे आपणो मुद्दो र। अब हनु छे भिया। आबेर भजन अन सोयाबीन काटणो एकच छ। हा। का? उदड़ा धासणो भजन छ आबेरो। असो वेगोच। महाराज लोक भजनेन भूबरगे, उ मयक हातेम लेलेन पब्लिकेम धाटे, उ साळो महाराजच फेलू। का? ओन खपकावचच भाटाती। नानकी सुमरेर माई मग अतरा विद्वान, अतरा पंडित छे, पण चार पाच राष्ट्रेरे माई जना फरन आये महाराज। आयो, आयो। मन कळो। हा। जना मार हिपनाळी गामेती 800 किलोमीटर दूरे रन काटन जना एक कार्यक्रमेन गे, वोत जातानी मन बंजारार एक संस्कृती लाभी। वा, वा, वा। जेन गुजरातेर बांडरीर ऊपर एक धुळीपाड तांडो करतानीच, हा। 2500 घरेर वस्ती छ। अरे वो तांडेर माई जातानी पग मेलेर बाद घरती 7 वाजता, 6:30 निकळो जो मनक्या 10 वाजता पोचो, 10 वाजता पोचेर बाद सुद्धा वो लोक सन्मान करतानी घरेर माई लिदे महाराज। वा, वा, वा। लेर बाद, हा, हा। हमारे सारू उंधाळेरो दन र तेरवीर कार्यक्रमेन गो पण नायकेरे घरे रस पोळी कर मेले। वा। रस पोळी करन खरातानी, वा रे वा। दशे गोळा आराम कर महाराज, अतरा दुरेती गाडी चलन लायची, कार्यक्रम 3 घंटा रोच। हा, वा, वा। 3च घंटा कर गलाव। 3च घंटा। जे वेळेन कार्यक्रमेम गो गणेश भिया, वोते एक मन असो समाजेर संस्कृती लाभी, हा। वोतेर 50 ते 60 वर्षेर बाईर मुंडो दिटे, हा, पण वर वरली एकही छोरीर मुंडो कोनी दिटे। हा, हा। का कोनी दिटे? हा। प्रत्येक बाईरो घुंगटो आते लगुर। हाव। प्रत्येक बाईरो साडीरो पदर आते लगुर। लेमेली जको पदर आते लगुर। एकही छोरीर हमेन मुंडो कोनी दिकायो, 25-30 वर्षेर मार बाईरो मुंडो कोनी दिकायो। वा, वा, वा। 60-70 वर्षेर डोकरीर मुंडो दिटे, आणि वोतेर संस्कृतीमा अजमान दिटो। 4 घंटार कार्यक्रम लेर बाद लोक जत गाडी कन लातानी वाट लगाडे सारू बॅगे पकडन लान तम हमेन वाट लगाडच। अतरा विद्वान आपणो समाज रेर बाद आपण आजी समाजेर माई काई कररे छा? काई कररे महाराज? कारण भाई भेनेर नातो केतानी जावळ तू बळीराजारे घर, हा। देवेन, हा। बाहिरेर प्रसंग आवगो, नारद स्वामी केरो याडी बाप कत गोच? कत गोच? बेटा नोकरी लागीच गेला। हाव नी। तार बापेन? नोकरी लागी। नोकरी लागी। हा। नोकरी कोनी लागी? हा। तार भाईर घर बाहिर गोच न दरवाजो रक्षण कररोच केला। अरे वा, वा, वा। पण लक्ष्मी मातेर माई एकच वात लिदी, भेन भाईर नातो काई छ। काई छ। लक्ष्मी एक वात मातेम लिदी, हा। हनु मार भाईन मांगी तो छोडेनी। वा, वा, वा। हनु मांगी तो छोडेनी। छोडेनी। हा। लक्ष्मी वेळ काई दिटी? हा। चार दने घरे माई किती रक्षण। ए आंग यारोच बाई रक्षाबंधन। ए चार दन घरे माई किती रक्षण। बोला। आंग यारोच बाई रक्षाबंधन। जाऊ भाई रे कन लावू तू छोडान। ई तो भाई भेने। ए। वा, वा। राजारे कन छोडायरे सारू लक्ष्मी एक काचो धागा लेताणी आई महाराज। हा। काचो धागा लेताणी बळीराजा हातेर ऊपर बांध, साधा नी सोपा केदेन जावळ छू। हा, हा। हाते बांधी, हा। अन हाते बांधीन राजा बळी फटडकेशी लक्ष्मीन को, बाई, हो, मांग। मांग। काई मांगेची मांग, तारो अतरा विद्वान भाई छू। हावनी, मांग, मांग। सोनो मांग, चांदी मांग, राजवाडे माईती आजो राजवाडो मांग। हा, काई मार आज मांग। प्रॉपर्टी मांगलं। हा, हा। पण लक्ष्मी काई मांगी? लक्ष्मी की, वीरा, हो, मन तार जायदाद चायनी। तार घर चायनी। मन तारो घर चायनी। तारो काय तार हिस्से मायरो हिस्सो चायनी। हिस्सो चायनी। हा। पण तोन चावच तरी काई? हा। मन काई चायनी, तार दरवाजे जे बाया छ कला को द्वारपाल ऊच चावच। वा, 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 वा। ऊ द्वारपाल चावच। हावनी। एके काचे धागारे पाई मालकेन छोडान लेगी। वा, वा, वा। ऊ भेन भाईरो नातो छ। हा। अन ऊ नातो तगादन रे सारू ओतरातीच कोनी द्रौपदी, हा, भगवानेर आंगळी कटाई जना काई बांधी ती? हा। एक पितांबर फाडी, वा, वा, पितांबरेर धागा बांधी, वा, वा, अन वो धागारे पाई, हा, द्रौपदीन हजारो साडी देव पुरायो। वा। तम हमार भेन आपणे हातेर ऊपर दोरा जरी बांधी महाराज, हा, हा, वो दोरान आपण आठवण करा। वा, वा। वर्षेर माई एक दन तरी भेनेन बलान लावा। बलाव रे बापू, आते बलाव। त्यांग भेनेर इच्छा जे विये नी, हा, की हमारे इमलाबाई जायरे बाद एकुलती एक भेन दी भाई छ। हावनी। अन ऊ भेन किये। काय किये? काय किये? कने? ऊ भेन किये। काय? धन डूब गो भला हुआ है कोई ये धन। वा भाई। ए डूब गो भला हुआ है कोई ये। डूब गो भला हुआ है कोई ये धन। डूब गो भला हुआ है कोई ये। मारे बापे बिना भला हुआ है नी भाई ये मारे। बोला, बोला। ए बापे बिना भला हुआ है नी भाई ये। मारे बापे बिना भला हुआ है नी भाई ये मारे। ए बापे बिना भला हुआ है नी कोई ये। ए तो याडी बिना मारे रासो मेरी बाई ये मारी। ए याडी बिना मारे रासो मेरी बाई ये। ए याडी बिना मारे रासो मेरी बाई ये। वाह भाई वाह। ए याडी बिना मारे रासो मेरी बाई ये। हो, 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 हो। अब वो एकुलती एक भेनेन धन डूबगो भलाऊ आहे नी आहे नी कोई ये। हाव, हाव। मारे बापे बिना भलाऊ, हा, आहे नी बाई ये। हा, हा। पण याडी बिना माहेरा शोभे नी बाई ये। आज भी देखो तम। संगीताबाई संतोष राठोड ये भेने सामती, याडी रे एकुलती एक बेटी ओरे सामती 101 रुपया भेट, भेट बद्दल धन्यवाद। फक्त अतरी वात मार ध्यानेम रखाडो या, म कोई तमार दुमार बार बार केन आयेवाळ मूर्ती छे। आयनी, आयनी, बार बार केन आयनी मूर्ती आप। कहा? का दी चार दाड़े समाधी लेवाळो छो आबू। बापू पग पडगो तमार टांडे माव। गोकुळ। उधार ये जाव जे तांडेरो। अतरा जल्दी आपण मरानी। कोनी, कोनी, कोनी। उधारच वच मार। कहा? 60 वर्षे डोकरी रे दो। हा, हा। ओर माहेरारो एक पकेरू आये दो। आये दो, आये दो। ओर गामेरो आये दो। एक पकेरू एक मनक्या आव जाये दो। हा, हा। अन भुलो चुको डोकरीन जान के दे दो। हा। दादी, हम तार माहेरारो। तार माहेरारो छू केरो छे, छोरा आमेलो छे। हा, हा, हा। बला बेटा, बला, केरो पोतो छ को। हा, वन नाम मालम रेनी, आठवण रेनी। हावनी। अन ऊ पूछे, बेटा, तू केरो छी रे, केरो छी? हा, हा, हा। म? हा। फलाण्यारो छू। हा। कोनी तार दादार नाम क तो मन वलखाणी आव जाय। हाव रे, तो तू दादार नाम के, हा, तो डोकरी के मारो छी रे बेटा। हाव रे। एक कोळ पाणी पी, एक गिलास चाया पी, हा, हा। चाया परान वाट लगाडो। का माहेरा अतरो वालो लागत। वा, वा, वा। छोरीन तम माहेरेती सासरेन वाट लगाडो। वा। कन्या सासुरासे जावे, हा, मागे परतुनिया पावे। वा, वा। सासरेन वाट लगा तो बाप 5000 साडी दराय दो। हा। भाई एक 5000 देना के दो। हावनी। ओर ऊपर बेटीर मन समाधान वेनी। वेनी रे। याडीर फाटली पिशवी मायरो, हा, फाटली चंची मायरो 10 रुपया जर याडी दिनी, हा, वो 10 रुपया ले जातानी बेटी ओरे सासरे लगू। वा, वा, वा। नान नान बाल बच्चा लगू। हाव रे। खायरो ले जाय, हा, किये रे महाराज। ए बेटीन काई किये? हा। ए बेटा, ए बेटा। ई नानी हातेर 10 रुपया छ रे। हा, ई नानी हातेरो खारा छ रे। खाव रे। प्रेमेती देवाळ एकुलती एक बेटी महाराज। हा, हा। ऊ कनवळा करिया बोल याडी मळेनी। मळेनी, मळेनी। सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, हीरा मोती मळ जाय। हा, हा। पण याडी सरीक मूर्ती, हा, हा, मळेवाळ छेई। कारण तमेन पुरावेर बाजू जर दिटे, हा, तो याडीरो कनवळा केन वाटो। हा। आपणे बंजारा समाजेर एक छोरी सामकी माता। हा नी। सामकी मातार याडी चावळी माता मरगी, हा, हा। चावळी माता। माता मरेरे बाद सामकी वेतीच कतरी कवडी महाराज। हा। जोळीमा याडी मरेरे बाद सामकी याडीन काई दुःख भोगणू पडो। हा, नानकीच रे। जे वेळेन मारो बापू पूछो। काय? जे वेळेन, हा, सेवा भाया पूछो, याडीरो नाम तो के सारू वाच्या कोनी र। हा, हा। भगवान देवदत्तेन आठवण कीधी, सामकी याडीन याडीर नाम केतू आयो। हा। तम हमार याडी जायेर बाद काई केवाळ छा। काय? फक्त से करो भिया। हा। व्यसन, फॅशन आणि ठसनेती बचन रो। हा, हा। कारण तम हमेन याडी बापेर किंमत कळच, भेन भाईरो किंमत कळच। जरूर। कारण विषय मुद्देर उपर आयर छ आपणे। हा। का एवढी हमारे विषय मांडन लगेच रामायणरो मुद्दो छ। हा। आणि प्रसंग वेळ जर दिटे, वा, वा। जत महाराज असे एकेलार एक, एकेलार एक, एकेलार एक, पाच रथ चलेगे। वा। पाच रथ जायेर बाद, वा, वा। शिल्लक चार रथ माई निकळेवाळ छ। हा, हा। पाचवो रथ आजी निकळेवाळो छ। अरे वा। पाच रथ जायेरे बाद, हा, हा। चार रथेरे पाचवे, सहावे रथेरे माई, सहावे रथेरे माई एक कन्या आई महाराज। हा। सहावे रथेरे माई कन्या आई जरा। एक छोरी आई। वा। रथे पर उभी वेरी छोरी रे। बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। रथे पर बेटी वेरी छोरी रे। बेटो जेन, हा? बेटो जेन माररी तुकारी रे। रथे पर बेटी एक। छोरी रे, बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। केरे सारू बेटो रोयाना। आवो। का कररो छी रे भजन। माई आए भळे आया तारी रे। बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। रथे पर बेटी वेरी। छोरी रे, बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। बेटा सारू कररो तू ध्यान। ए हा। एक साधु मेलो बाई मन। वा, वा, वा। ओरो नाम लूचू गिरधारी। बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। रथे पर बेटी एक। छोरी रे, बेटो जेन, बेटो जेन माररी तुकारी रे। गाना ऐसा गाइए चाहिए उसमें सार। हाँ। गांडू भड़वे भाग चले, शूरवीर करे करे संग्राम। श्रृंगार। हाँ। गाना तो ऐसा गाइए। सुनने वाले को मजा आए। गाना ऐसा गाइए। ऊपर वाले को मजा आई रे भ्या। वो संगीतमय रे माई महाराज। हाँ, हाँ। कधीतरी विचारधारा जर दिटे। हाँ। अरे आपण प्रत्येक वातेन घुकते घुकते जावा। हाँ। सहावे रथेर माई छोरी आई। आई, आई। सातवो रथ निकळगो। हाँ। सातवो रथ ठालो चलगो। हाँ, हाँ। आठवो रथ चलगो। हाँ। दी रथ शिल्लक छन, राजा दशरथेर जन्म करेर छ। करो भ्या, दशरथ राजा जे रथे माई आयो, हाँ, हाँ। वो रथेर ऊपर काई काई आयो। काई आयो भ्या। वो रथेर ऊपर काई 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 आयो। ये वातेर तमाम जते लोक आठवण करेवाळ छे। पण जन्म वेर बाद आज राजा रे घर दशरथ मोटो विये, हाँ, हाँ। पण दशरथेर वाया विये। वा, वा। वाया वेरे बाद, हाँ, हाँ। पच, हाँ, देव, हाँ, गुरु बृहस्पती, वा, वा। आणि दैत्य गुरु शुक्राचार्य, शाबास। ये वादेरे माई दशरथेन मेलेर तमामेन। मोतीलाल मानला। गंगाधर मोतीलाल मानला तांडा। गंगाधर मोतीलाल मानला तांडा नी? मानला तांडा, ये भाई सामती 101 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। पण आपण गत कशी वेरीच? वा, वा, वा। आपण गत कस? गत कशी वेरीच? हा। ई याडी जे वेळेन गी, हा। ई याडी जे वेळेन गी, गी, गी। दोई बेटा आणि एक बेटीन की। हा। काई की गोकुळ? काई की? ए लाडलो। ए लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। ए लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। हो, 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 हो। पंचीबाई मोहन राठोड, रेवाळे मानसिंग नाईक तांडा, ये माता माऊली सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। कारण महाराज दोई बाजू का हले जारो तो आपण लोक बोर न व्हायचे। हाव नी, हाव नी। भेटेचे मनक्यान बोर न वाटीचे। वा, वा, वा। कारण ई माता माऊली की, लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। ये हमारी इमला याडी की, हा, हा। म घरदार छोडन जारी छू। वा, वा, वा। संसार मारे हातेरो छोड जारी छू। वा। पण ये लारे लोक के काई? काय? तीन वसारो मारो पाटो छो झुपडा। ए बाबा। ए प्रसादेमा पाणी आव, आवच वसडा। जना मटका पाणी लागो रे थंडोगार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चाले रे घरदार। संसार मारे हातेरो। ए प्रसादेमा पाणी आव। तीन वसारो मारो फाटो छो झुपडा। वा, वा, वा। ए प्रसादेमा पाणी आव, आवच वसडा। या मटका पाणी लागो रे थंडोगार। संसार मारे हातेरो, लाडका छोड चाले रे घरदार। संसार मारे हातेरो। ए, कोडी कोडी बेटा हम कमाए ते धन। वा, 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 बोला। कोई तरी एन मार करिए जतन। आकी मिटागी पुरव घरे परिवार। संसार मारे हातेरो, लाडलो छोड चाले रे घरदार। संसार मारे हातेरो। हो, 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 हो। कारण कोडी कोडी धन कमाया, हा। शिल्लक शेवट काई आयो छ। आयनी रे भिया। लार पुराव छ। हा। तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर, वा, तू मेल्यावरती मडके फोडतील तुझ्या डोक्यावर। एक वात धावते वेगेन के जाऊ। हा। आपण मर्दान, हा? मनक्या जर मरगो, दी सगासणीन मेलन हंडी मंगावाचा। हा, हा। हंडी मंगावाचा। हा। हंडी घरे मुळांग लातानी ओर माई पाणी मेलन तातो कराचा। हा। वो हंडीन पडान केन ले जावाचा? बेटान। बेटान। हा। हंडी माई पाणी घालन मर्दार आजूबाजू केन फेरावाचा? बेटान। बेटान। हा। आणि वो हंडीर वेज पाडन पाणी रेडेर बाद, हा। बेटान होटो मुंडो करन, हा। हंडी फोडाको, हा। तो अंगार केर हातेम जलावाचा? बेटारे। अंगार कुण लगारो? बेटा। पण आपण मरमर केर सारू कर रे? बेट बेटा सार। बेट बेटा सारू। हंडी फोड रे बेट बेटा। हा। बाळ रे बेट बेटा। फुकरो बेटा। कर रेचा? हा, बेट बेटा सारू। बेट बेटा सारू। हा। पण ही महाराज, हा। संसारेर व्याप छ। वा, वा। संसारेरो, हा, या। व्याप छ। हा, केली कोणी? ज्याने साधविल्या दोन्ही, हा, हा। त्याच्या एवढं भाग्यवान, हा, नाही कोणी। हा। कारण वेळ वेगो, हा। असो म मारे पुरता कार्यक्रम थांबवलो छू। कारण बिना खांबेरे बंगला मा सकत पडी रे। वा। सकत पडी रे पोसा। वा। मारे सेवा भायारी ए आपस गुळे। कारण केर वेळ छ?